संगी हो, जेखर अगोरा करत हव, ओखर बेरा आगे हवय। त चलव चलथन हेलो मितान डहर। आज फेर आ गेंव आप मन संग गपियाए बर, बनेच गोठियाए बर, अउ संग म हंसी ठिठोली अउ संझा ला रंगाए बर। मैं हंव आपके मयारू सुमित तिवारी। संगी हो, युवाणी वो ठिहा आय, जिहां बिना चाय बिस्कुट के घलो ना गप ठंडा नइ होवय अउ बिन मितान के मजा तको नइ आवय। त चलो मितान हो, शुरू करथन वो कार्यक्रम ला, जिहां हवय आप मन के क्रम, आप मन के सुरता जोड़ाय के पुल, जिहां फोन के तार मितान के अंतस ले जोड़थे। त गाड़ी बइला ला ढीले के बेरा हो गे हे अउ शुरू करे के बेरा हो गे हे क्रम हेलो मितान के। त संगी हो, पहिली मया के सुरता त सब ला आगा रहिथे। त चलो देखथन कि पहिली काखर टिरिंग टिरिंग बाजत हवय। हेलो मितान। हाँ, हेलो मितान। जय जोहार मितान। जय जोहार मितान। अभी कमिया बालाघाट, मध्य प्रदेश, ढुलवाराम साहू बोलत हँव मितान। बाप, अब्बड़ दिन बाद गोठ बात होवत हे संगवारी आप मन तीरा। हाव, हाव, का हे, नवा पर नवा मितान मन ला घलो मौका दे लगथे। बिल्कुल, बिल्कुल भाई, आप मन के सोच तो बड़ सुघर हवय। हाँ, का हे भैया, ये कार्यक्रम नहीं तो दूसरा कार्यक्रम में बातचीत हो जाथे। हाँ, तो का हे में अंतराल भी हो जाथे, तो भाई चार एक महीना के बाद लगे भैया फोन मोर। बढ़िया भाई, बड़ सुघर हे। आप मन तीरा गोठिया के हमू मन ला बने लागत हवय। हाँ, भाई, हमर संगवारी मन तीरा इसने सुघर सुघर गोठ बात होथे ना, त अंतस ह रम जथे भाई। हाँ, हाँ, का हे सुने में घलो अच्छा लगथे भैया। जी, जी, बिल्कुल। अउ का हालचाल सियान, का काम चलत हे अभी? हाल चाल तो बढ़िया भैया, खेती किसानी काम चालू हे अउ मैं ह अतिथि शिक्षक के रूप में लइका मन ला पढ़ाय ल जात हूँ, वर्ग 2 में, मिडिल स्कूल। हमर गांव से करीब 6 किलोमीटर के दूरी हे। बड़ सुघर भाई, माने आप मन ह हमर नवा पीढ़ी ला उज्जर भविष्य के सफलता के कुंजी देवत हव। हाव, हाव। बिल्कुल, बिल्कुल भाई। तब ये दे तीजा पोरा के तिहार चलत हे मितान, त हाव, हाव। आपके डहार का रंग हे भाई? तीजा के उपास रहिन हे। अउ ओखर संग संग बढ़िया हमू मन ला ठेठरी, खुरमी, बरा, सारी वो खाए ल मिलिस हे भैया। बिल्कुल भाई, बिल्कुल। हमू मन ला ठेठरी, खुरमी के अगोरा रहिथे। हाव, हाव। हाँ, वही कहत रहेंव भैया, जेन का हमर संस्कृति हे, तो संस्कृति में जेन हमर तिहार बार हे, उत्सव पर्व हे, एमे हमर सांस्कृतिक पता चलथे भैया। बिल्कुल भाई। अउ संग म खाए पिए ल भी तको मिल जाथे, है नहीं? हाँ, खाए पिए ल मिल जाथे। बिल्कुल भाई। त संगी परंपरा भी हे भैया, क्या बहिनी माई मन मइके में रथे ससुराल में, वो मइके में आ जाथे, मइके ले फिर ससुराल चल देथे भैया। बिल्कुल भाई। त कौन से गीत आप सुनना पसंद करू मितान आप? कुलेश्वर ताम्रकार जी मन के ना। बिल्कुल भाई। त संगी, आवा सुनथन आपके मनपसंद ये सुघर अकन गीत ला, अउ फोन करे हो तेखर बर अंतस ले धन्यवाद हे। चल अधिया के दरबार में नाचा देखा दे रे बेंदरिया। मंटोरा के बड़े दाई धीरे धीरे, रमशीला के मौसी दाई धीरे धीरे। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। बरसय तोर पाँव तरी रुपया ठनाठन वो नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। बइठे हें बड़े बड़े साहेब सिपइहा, बड़े कदरदान कला रूप के चिन्हइया। बइठे हें बड़े बड़े साहेब सिपइहा, बड़े कदरदान कला रूप के चिन्हइया। पेट खातिर बेच मजा चिटको लजा झन वो नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। देख इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बइठे बन ठन के। देख इहाँ कोन बड़े दिल वाला मनखे, दाऊ महाजन सब बइठे बन ठन के। काट चांदी भरे जवानी चकाचक वो नाच नचनी। नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। दिन के मेला, छिन भर मा झर जाही सब ये झमेला। दू दिन के जिनगी ये दू दिन के मेला, छिन भर मा झर जाही सब ये झमेला। ले दे ले सस्ती महंगी सौदा फटाफट वो नाच नचनी, ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी, ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। बरसय तोर पाँव तरी रुपिया ठनाठन वो नाच नचनी, नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी, ये नाच नचनी वो झूम झूम के झमाझम नाच नचनी। हेलो मितान। जय राम मितान। जय राम, जय राम भैया। कहाँ ले बोलत हव? चक्करभाटा कैंप ले, डी आर नागवानी। वाह भाई, बड़ सुघर भाई, भारी दिन बाद गोठ होवत हे आप मन तीरा। बिल्कुल, हाँ, 4-5 महीना हो गए हैं। बिल्कुल संगवारी। अउ बतावा, का हाल चाल, बने बने सब? सब बने बने, बस गणेश भगवान रखे के तैयारी चलत हे। हाँ, हाँ, अब तो गणेश भगवान के दिन आई गे हे, है ना? बिल्कुल, गणेश दिन आ गए, 10 दिन बढ़िया ओकर पूजा पाठ करबो। जगह जगह गणेश भगवान विराजे जाथे। त आपो मन ह गणेश जी के स्थापना करथव का मितान? नहीं, हमन घर मा तो नहीं रखन, हमन पांच भाई हवन। तो बाकी भाई मन रखथे। अच्छा, अच्छा, मतलब घर मा रखथव वइसे हे? हाँ, घर मा रखथन, वहीं जाके पूजा पाठ करथन। भाई, गाँव मा तो गणेश चतुर्थी के बड़ शोर देखे ल मिलथे भाई। बिल्कुल, सब जगह गणेश पद के भजन बजत हे। आपके डहार कइसे गणेश चतुर्थी ला, कइसे टाइप के आप मन मनाथव संगी? बड़े धूमधाम ले मनाथन, बिल्कुल। हमर मोहल्ला मा रखे जाथे बड़े गणेश, सबो झन जाके और शाम को आरती करथन। आखिरी दिन भंडारा होथे। अच्छा। पूरा विसर्जन करथन। बने कहत हव आप मन ह। और एक बात ये कहना चाहूँ कि सुख मिले, समृद्धि मिले, मिले खुशियाँ अपार, सबका जीवन सफल हो जब आए गणेश जी सबके द्वार। वाह भाई, इही शुभकामना हमर सबो संगवारी मन ला तको आप मन ह ए फोन के माध्यम ले पठो डरे हो, है नहीं भाई? बिल्कुल, एक बात ये कहना चाहूँ कि आपकी खुशियाँ गणेश जी की सूंड की तरह लंबी हो, आपकी जिंदगी उनके पेट की तरह मोटी हो, और जीवन का हर पल लड्डू की तरह मीठा हो। वाह भाई, वाह भाई, बड़ सुघर विचार लगिस आपके मितान। त कौन सी गीत सुनना पसंद करहू मितान आप मन? केदारनाथ गाए हुए। बिल्कुल मितान। त आवा संगी, आप मन के मनपसंद एक सुघर कन गीत ला सुनथन, अउ फोन करे हो तेखर बर अब्बड़ कन धन्यवाद। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव, जागव रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव, जागव रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो हो हो। ओ हो हो हो। पंछी छोड़ चलिन अब डेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। पंछी छोड़ चलिन अब डेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। थोरकिन म निकल आथे बेरा। चले सनन सनन पवन पुरवैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागव, जागव रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। ओ हो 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 हो। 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 ओ हो हो। ओ हो हो हो। ओ हो हो हो। ओ हो हो। परन तुम अइसन ठानो गा। परन तुम अइसन ठानो गा। सरग ल भुइयां में लानो गा। सरग ल भुइयां में लानो गा। परन तुम अइसन ठानो गा। परन तुम अइसन ठानो गा। सरग ल भुइयां में लानो गा। सरग ल भुइयां में लानो गा। गांधी बाबा के सपना ला पूरा करैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। होगे नवा बिहान, होगे नवा बिहान, जागो जागो रे मोर भैया। अंगना मा रे बोलत हे चिरैया, अंगना मा रे बोलत हे चिरैया। हेलो मितान। हेलो। कहाँ ले बोलत हव भैया? सहसपुर लोरमी ले, छोटकू साहू। जी, अउ का हाल चाल हे मितान, सब बने बने? हाँ, सब बने बने मितान। तिहार बढ़िया से मनावत हन। ठेठरी खुरमी ला खावत हन के? हाँ, ठेठरी खुरमी सब बने हे मितान। त कौन से गीत सुनना पसंद करहू मितान आप? राम कुमार तिवारी सुना दे सर, बढ़िया सा। फोन करे बर तेखर बर अब्बड़ अकन धन्यवाद मितान। तोरे धरती के, धरती के महिमा महान हे, महान हे। चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान। तोरे धरती के, धरती के महिमा महान हे, महान हे। चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान। भेदभाव ला काट के संगी, दया मया ला बाँटो रे। दया मया ला बाँटो रे संगी, दया मया ला बाँटो रे। दया मया ला बाँटो रे संगी, दया मया ला बाँटो रे। धर्म करम एक सबो के, मनखे सबो एक जात रे। मनखे सबो एक जाति रे संगी, मनखे सबो एक जाति रे। मनखे सबो एक जाति रे संगी, मनखे सबो एक जाति रे। तैं भोभरा अउ, भोभरा अउ भादो के मितान रे, मितान रे। चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान। केरा के बड़ मोल हे महंगी, कर ले तैं हा चिन्हारी रे। कर ले तैं हा चिन्हारी रे संगी, कर ले तैं हा चिन्हारी रे। कर ले तैं हा चिन्हारी रे संगी, कर ले तैं हा चिन्हारी रे। कोरी अगर एक सदी बर, जिनगी बर कर ले तियारी रे। जिनगी बर कर ले तियारी रे संगी, जिनगी बर कर ले तियारी रे। जिनगी बर कर ले तियारी रे संगी, जिनगी बर कर ले तियारी रे। क्वांर कातिक के, क्वांर कातिक के कमिया किसान रे, किसान रे। चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर गंवई गाँव के किसान, चल मोर धरती के। धरती के महिमा महान हे, महान हे। चल मोर गंवई गाँव के किसान, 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 चल मोर गंवई गाँव के किसान। हेलो मितान। हेलो। हेलो। जय जोहार मितान। जय जोहार, जय जोहार। भाई, कोन बोलत हव, कहाँ ले? हम गंडई टिकरी पारा ले बोलत हन, जागेश्वर देवांगन। वाह भाई वाह, बड़ सुघर मितान। अब आपके आवाज ला सुन के भाई भारी एकदम नवा जोश, नवा उमंग कस लगत हे। हाँ, आज काबर गणेश चतुर्थी हे, त नवा उमंग तो रहिबे करही भाई। अउ काली बढ़िया तिहार उहार मनाए हो लागत हवय। हाँ, हाँ, कल सब यही पे घर में उपास उपास, आज सबेरे फलहार करी के गणेश भगवान ला पधारेन घर में। पूजा उजा करवा के आ हम एक तरफ सुने ला तो 11 बज गया, आज हेलो मितान लगाना चाहिए कि लगाओ भाई। बिल्कुल भाई, हमू मन के अगोरा रहिथे कि कब संगवारी मन ह अपन फोन करही अउ हमन ला खुशी के लहर दौड़ाही हमर अंतस म कहिके। त मितान, हाँ, हाँ। भाई, हाँ जी। ये दे तीजा पोरा के दिन चलत हावय, है ना? हाँ, हाँ। त देखथन कि लइका मन ह या अब सियानो मन कहिला, तो ममा घर जाए के खुशी ह अलगेच रहिथे ना? आपके का विचार हे? बिल्कुल, बिल्कुल सही बोलत हव, एकदम सही बोलत हव। हमरे घर के लइका नाती मन ह जाबो, जाबो कहिके होते बड़ बड़ हो गे हे। ठीक है, चल दिन भेंट कइसे करबे? अधिक समय में तीजा वाले में जाबो, जाबो, जब जैसा कहिथे, वैसे बाकी समय में नहीं कहा है। हाँ, हाँ, घर के भाई महतारी मन तको हा। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, अगुवा जे रहिथे ओमन ह, ओमन ह। बिल्कुल। बढ़िया है, तिहार के माहौल है। अच्छा है भाई। तो लक्ष्मण मौसी भी हावे। ठीक है, मितान। ओमन भयो गणपति गणराज। बिल्कुल मितान। त आवा चला संगी, आप मन के मनपसंद ये सुघर अकन गीत ला सुनथन अउ फोन करे हो तेखर बर अंतस ले धन्यवाद। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। महादेव बाप पार्वती माई, शेष शारदा गुनी गुन गाई। गुनी गुन गाई जी, गुनी गुन गाई, गुनी गुन गाई जी, गुनी गुन गाई। ए गज कस सूंड़ पेट बड़ भारी, गावत ध्यावत जेहि बेद चारी। अरज कर जोरी हो गणराज, अरज कर जोरी हो गणराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। मेवा के भोग लगे लड्डू कलेवा, मुसवा सवारी रिद्धि सिद्धि सेवा। रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा, रिद्धि सिद्धि सेवा। ए सोहत चार भुजा एक दंता, स्वामी गजानन दुर्बुद्धि हंता। विनय कर जोरी हो गणराज, विनय कर जोरी हो गणराज। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। अहो मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आज भंवर बिच खड़े भवसागर, बचाओ बचाओ बाके गुण आगर। आके गुण आगर, आके गुण आगर, आके गुण आगर, आके गुण आगर। ए जन जन जोनी जुर आरत पुकारे, बनावो बनावो जी बिगड़ी हमारे। जोहार कर जोरी हो गणराज, जोहार कर जोरी हो गणराज। आहू मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आहू मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। आहू मन भजो गणपति गणराज, कुमति कलुष कटे। हेलो मितान। हेलो मितान। जय जोहार मितान। जय जोहार। भाई, कोन बोलत हव, कहाँ ले बोलत हव? मैं उत्तम सिंह जंघेल, आर्य नगर कोहका भिलाई से बोलत हों मितान। बड़ सुग्घर मितान। हाँ, बड़ दिन बाद लगिस मितान, भुला जात रहेन, महीना में एक बार होथे। अउ कब लगाना हे वो निकल जाथे, वो टाइम निकलथे तब याद आथे लगाना हे कहिके। या, अइसना झन भुलाय करो भाई। नहीं त अलार्म डाल दे हों ना मोबाइल में, बूता उता करत रहिबे त हम याद भुला जाथे। ये बने करे भाई। हाँ। काबर हमू मन ह अगोरा रहिथे ना कि मितान मन ह कब हमन ला अपन अंतस के बात ला पठोही कहिके। ये दे तिहार बार सब चलत हवे, गणेश माढ़ी। अउ मोहल्ला में सार्वजनिक रखत हवय। अच्छा। हाँ, हाँ, रात के लइस हवय मूर्ति ला। हाँ, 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 हाँ। लइका मन ह। हाँ, हाँ। हाँ, बढ़िया। अभी अब 11 दिन ले थोड़ा उत्साह लगही। बिल्कुल भाई, अभी अब तो परब के अब पूरा शुरुआते हो गे मितान, है नहीं? हाँ, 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 15-15 दिन में वो देवारी कैसे आ जाही पता नहीं चले। हाँ, हाँ, हाँ। अब भाई 10 दशहरा, 20 देवारी कहे गे हे, है नहीं? हाँ, हाँ, बिल्कुल, हाँ। तो कौन सी गीत सुनना पसंद करहू मितान? तुकाराम निर्मलकर और सरना पाल के गाना है, संझा तैं आबे बिहनिया जाबे गा, ऐसे टाइप गाना है। बिल्कुल, बिल्कुल मितान। हाँ, वही सुना देहू। हाँ, त लेवा सुनथन आपके मनपसंद सुग्घर अकन गीत ला, अउ फोन करे हो तेखर बर अब्बड़ अकन धन्यवाद। जाबे तैं संझा बिहनिया तैं आबे गा। जाबे तैं संझा बिहनिया तैं आबे गा। झन भुलाबे तैं हा मोला ना मयारू। कर लेबे सुरता गा गड़ई में आबे। कर लेबे सुरता गा गड़ई में आबे। कुदुर धरे उड़ाही मुसा वो। कुदुर धरे उड़ाही मुसा वो। खेत खारी के ददरिया ना चिरैया। झन करबे गुस्सा कावली मुँह में आबे। झन करबे गुस्सा कावली मुँह में आबे। के पानी अउ बुड़ती के घाम। उगती के पानी अउ बुड़ती के घाम। मैं ह रहिथंव लिमो म ना चिरैया। तुकाराम हावे ना मोर लिमो में आबे। करा में हावे, नामो लिमो में आबे। संझा के बेरा तरोई फूले गा। देवरी पलारी, जिला बलौदाबाजार, छत्तीसगढ़ से रविशंकर चंद्राकर, रेडियो के अउ युवानी के सुनइया संगवारी बोलत हन भैया। वाह, वाह भाई, आपके कतका सुघर मधुर आवाज हे संगी। अइसे लागत हावय जइसे फोन म बइठे नइ हन, इसने आमने सामने म बइठ के गोठियावत हन तइसे। जी, सब युवानी के, आकाशवाणी के अउ रेडियो श्रोता संगवारी मन से बातचीत करके ये सब हमन सब सीखे हन भैया। बिल्कुल, बिल्कुल भाई, एक दूसर तीरा सीखना ही तो मनखे के आगू बढ़े के निशानी आय मितान, है नहीं? जी। बिल्कुल, बिल्कुल मितान। त अउ बतावव कुछु काही? गणेश उत्सव चलत हे, अब दे दे लइका अउ लोगन मन के मन में उत्साह हे। बुद्धि के देवता गणेश जी ह हम सब मन ला बुद्धि देथे, ओकर सब तैयारी चलत हे भैया। बिल्कुल संगी। त का का करथव संगी आप मन अपन गणेश उत्सव बर? गणेश उत्सव म समय मिल जाथे त कुछ लइका मन के कार्यक्रम हे, नृत्य वगैरह हे या सांस्कृतिक कार्यक्रम हे, वो सब करथन संगवारी। त माने 10 दिन तक कुछ न कुछ संझा कन कार्यक्रम रहिथे कही? जी, मिल के, अउ ये सब का हे, सब मिलजुल थन त हमर ये एकता के प्रतीक हे। हम सब मिल के जो है एक साथ मिल के उत्साह उमंग के साथ त्योहार ला मनाथन, अउ हमर समाज में भाईचारा और एकता के भाव भी पनपथे। बिल्कुल भाई, जतका भी हमर छत्तीसगढ़ी संस्कृति के जतका भी तिहार हवय, तेन ह इही एकता अउ संपन्नता के तो तिहार आय संगी। अउ हमला बताथे कि हमला एकता के सूत म कइसे बांध के रहना चाहिए, है नहीं? बिल्कुल, बिल्कुल। आपके सुघर विचार संग आप कौन से गीत सुनना पसंद करहू मितान? आज शेख हुसैन के कोई भी अच्छा सा गीत सुना देवा भैया जी। आपके मनपसंद ये सुघर गीत ला आवा सुनथन। फोन करे हो तेखर बर अब्बड़ कन धन्यवाद हे। खोपा पारे पाटी मारे टूरी रंगरेली, खोपा पारे पाटी मारे टूरी रंगरेली। चुनुर चुनुर पैरी हो, चुनुर चुनुर पैरी बाजे गली गली देखे। खोपा पारे पाटी मारे टूरी रंगरेली, खोपा पारे पाटी मारे टूरी रंगरेली। रद्दा ला रेंगे खोरे ला डहके, रद्दा ला रेंगे खोरे ला डहके, गोरी खोचे है करौंदा गली मा महके रे देखे। खोपा पारे पाटी मारे टूरी रंगरेली, खोपा पारे पाटी मारे टूरी रंगरेली। चुनुर चुनुर पैरी हो, चुनुर चुनुर पैरी बाजे गली गली देखे। खोपा पारे पाटी मारे टूरी रंगरेली, खोपा पारे पाटी मारे टूरी रंगरेली। चंदैनी छिटके, चंदा उबे अउ चंदैनी छिटके, तोर कनिहा ले चूंदी नागिन लटके रे। देखे ओ पापा रे पाटी मार टूरी रंगरेली, ओ पापा रे पाटी मार टूरी रंगरेली। पहिने ला लुगरा देखे ला दर्पण, पहिने ला लुगरा देखे ला दर्पण, तोला खुल के बिराजे चांदी के करधन। देखे ओ पापा रे पाटी मार टूरी रंगरेली, ओ पापा रे पाटी मार टूरी रंगरेली। चुनर चुनुर पैरी हो। संगवारी हो, आज के गोठ बात त बस इहीच म खतम होवत हे। आप मन के हंसी ठिठोली, अपनापन अउ गोठ बात ये कार्यक्रम ल ना खास बना देथे। अउ इही ह ना हमला नवा जोश देवाथे। त संगी हो, आप मन तीरा गोठिया के बड़ सुघ्घर लगिस हावय। अउ अइसने आगू अउ बनेच बनेच गोठ बात करत रहिबो। त आगू हमर नवा संगी मन गोठियाए बर हमर फोन नंबर ला लिख लव। हमर फोन नंबर हावय 4003482, 4003483, 4003484। अउ संगवारी हो, एसटीडी कोड हरे 0771। गप सरगप म बीत गे बेरा, अब बिदा लेथन मितान मोर ला। फेर मिलबो अपन अगड़ा गली म अपन गोठ संग। तब तक बने रहव अउ भींजे रहव हेलो मितान के रंग। त संगी हो, क्रम हेलो मितान इहें तक। संगवारी हो, मैं गोठियावत रहेंव आप मन के मयारू सुमित तिवारी। संपादन प्रस्तुति सहयोग रिहिस धर्मदीप डोंगरे के अउ प्रस्तुतकर्ता रिहिन सुमिता राय बर्मन ह।